ईजादूं ऐं खोजनाऊं थियूं इन्हनि सभिनी खोजनाउनि खां सभिनी खां वॾी खोजना जेका आहे उहा आहे जीव घरे जी खोजना या जीव घरे जे बारे में मालोमात हासिलु करणु सो अचो त असां ॾिसूं त जीव घरो या सेल छा आहे उहो कीअं ईजाद थियो ऐं उन में अंदरि छा हूंदो आहे रॉबर्ट हुक लंडन इंग्लैंड जो हिकिड़ो साइंसदान ऐं इंजीनियर हो जंहिं साइंस जे, जे तक़रीबन हर शेबे में खुजना जो कमु कयो हुन पंहिंजी हिकड़ी खुर्दबीनी बि ठाही जेका ॾह दफ़ा वॾो करे सघंदी हुई रॉबर्ट हुक पंहिंजे हिन ॾह दफ़ा वॾो कंदड़ खुर्दबीनीअ मां अक्सर शयूं ॾिसंदो हो ऐं हुनजो तज्यो कंदो हो जॾहिं हुनखे ख़बर पई त हॉलैंड में हिकिड़े साइंसदान ली उन हिकिड़ी कुर्दबिनी इजाद किया है जो टीहन का ब सौ पंजहत्तर दफा तीन वही कर सके थी तो फौरन उन्हें दूर कुर्दबिनी के उन्हें खरीद कर कोशिश कई इन्हें खरीद कई उन्हें सा मुशाहिद कर शुरू कई सभी का पे शाह बलूत या विख के वण छोड़े मां ठहद कार्क या बूच या का बाल में वो ही शे इस्तेमाली उन्हें के, बाल जो अंदर आए उन्हें वो करस्वीर के, के कार्क उन्हें तस्वीर के सौ भेरा वो तो कार्क में अंदर ही शक्ल नजर आई उन्हें जमाने में कैमरा तो हुई कोई हिकिड़े कागज़ ते सॼो चिट्र हथ सां ठाहियो जेको हुनखे नज़र आयो हुन में कुझु हुनखे अछियूं जायूं नज़र आयूं कुझु कारियूं जायूं ऐं कुझु स्लेटी रंग जूं यानी अधि अछो अधु कारियूं जायूं नज़र आयुसि रॉबर्ट हिकु जॾहिं पंहिंजी ठाहियलु तस्वीर या चित्र गोर सां ॾिठो त तो हुन जे ज़हन में हिकदमि माखीअ जो मानारो आयो हुन ॾिठो त हिन में बि माखीअ जे मानारे वांगुरु लग कुझु खाना ठहियलु आहिनि जीअं माखीअ जे मानारे में खाना ठहियलु आहिनि जीअं त माखीअ जे मानार जे खाननि खे सेल चइबो आहे हुनजे करे हिन खाननि खे सेल या घरे जो नालो जेकॾहिं असां माखीअ जे मानारे जी तस्वीर खे सेल जे हाणोकी तस्वीर सां ॾिसंदासीं गॾु करे त ॿिन्ही जो मुक़ाबिलो करे ॾिसण में ख़बर पवंदो त ॿई कुझु मुशाबिहत रखनि थियूं ऐं हिकु जहिड़ियूं आहिनि जीअं ॿिन्ही में भितियूं आहिनि ॿिन्ही जे खाननि में अंदरु कुझु भरियलु आहे ऐं इन में कुझु पूरा पूरा छकुंडा आहिनि ऐं कुझु पूरा छकुंडा न आहिनि पर हीउ पाण में हिक ॿिए सां मरबूती सां जुड़ियल आहिनि जेकॾहिं रॉबर्ट हुक जे ठहियलु हथ जे चिट खे हाणोकी कैमरा जी निकतलु हाई डेफेशन तस्वीर सां मुक़ाबिलो कजे असां चई सघंदासीं त राबट हिकु केतिरे क़दुरु न सुहिणी तस्वीर ठाही जेका बिल्कुलु हक़ीक़त जो इज़ार करे पई पेंसिल सां अहिड़ी तस्वीर ठाहिणु वाकई कमाल हो राबट हिकु सेल या जीव घड़ो ॻोल्हे लधो ऐं सेल या जीव घरो सभी जानदार बुनियादी एको है, यानि हर जानदार शे जो में नंधो जानदार हिस्सों कं जानदार शे के नंढड़े में नंढे जानदारानदार शिक जीव घर जो टयल होंद्यून जीव घर में जानदार शे के जेरो रखने लायत्री या कम थाना अचो त असां सम्झूं त बुनियादी एको छाखे चइबो आहे उनजो मक़सदु छा आहे जीअं सिर अॾावत जो बुनियादी एको आहे मतिलबु त सिरनि खे जोड़े असां भितियूं ठाहींदा आहियूं भितियुनि खे जोड़े उन मां कमिरा ठहंदा आहिनि ऐं कमिरा जोड़े उन मां घर ठहंदा आहिनि ऐं घरनि मां बिल्डिंग्स ठहंदियूं आहिनि पर आख़िर सिर ई छो सिर छो बुनियादी एको आहे सिर त पाण ठहियलु हूंदी आहे मिटीअ जी या जी या चिकी मिट्टी जी तो आखिर ये मिट्टी ए पत्थर चूरा ये छो को बुनियादी सर छो सख्त होंगी मजबूत दिया है सर पेंी शिल बरकरार रखी है सिर बेन दिया उन्हें गडावत बर अक्स पत्थर में मिट्टी में चूड़े में अदावत लाए घुर्बल खासतूँ ना उन जे करे असां चवंदा आहियूं त सिर अदावत जो बुनियादी आहे अहिड़ी तरह जानदार जूं बि कुझु निशानियूं हूंदियूं आहिनि जानदार उनखे सॾो आहे जेको चुर करे सघे साह खणी सघे पंहिंजे पसकाई ते रद अमल करे सघे बाद ऐं तबदीली हुन में अचे अफ़ज़ाइश थी सघे यानी हिक मां ॿ थी सघनि ॿिनि मां टे थी सघनि नसल नसल हली सघे तबाना खुराक जरूरत होने का कशे बचे या फजलो के निकाल कर जानदार जो खासियतों ये चौथे दर्जे दर्ज साइंस में पढ़ी चुका जी जीव घरड़ो हालांकि जीव घरे में अंदर भी नंढे में नंबा ब्या जरा जीव घर के जी अंदर पर जीव घरो इन्हनि सभिनी ख़ासियतुनि वारो नंढे में नंढो ज़रो आहे उन खां नंढो को बि ज़रो कोन्हे जंहिंमें इहे ख़ासियतूं हुजनि इन जे करे ई जीव घरिड़ो ज़िंदगीअ जो या जानदार जो बुनियादी एको आहे अचो त कार्क जे देला देला कार्क जी। ए, है, है, है है जीव घरनि खे थोरो तफ़सील सां ॾिसूं हीअ अञा वॾी तस्वीर थियल आहे कारक जे जीव घरनि जी ऐं इहे हर हिकु खानो हिकिड़ो जीव आहे हिन में तव्हां ॾिसंदव त जीव घरा पाण में ॻंढियल आहिनि हर जीव घर जी शिकिल मुस्तक़िल आहे ऐं भित वाज़े तौर ते नज़र अचे थी पाण खां अलॻि अलॻि कोन्हनि ऐं उन्हनि में अंदरि कुझु खल ख़ाली जायूं बि आहिनि ऐं कुझु भरियल भरियलु जायूं बि आहिनि कुझु दाणा बि आहिनि अचो त असां हाणे ॾिसूं त छा कंहिं इंसान जे या जानवर जे या कंहिं ॿूटे जे

उन में पकियूं भितियूं आहिनि ऐं अंदरां हिकिड़ी कची भित बि आहे हर हिकु में हिकिड़ो दाणो कोन नज़र अचे थो ऐं कुझु ॿियो मवादु बि भरियलु आहे जॾहिं असां पंहिंजे गल जे अंदरां वारे जीव घड़े खे ॾिसंदासीं त उहो असांखे गोलाई माने नज़र ईंदो पाण में हिक ॿिए में ॻंढियल कोन्हनि भितियूं ॿिन्हिनि सभिनीनि जूं अलॻि आहिनि हिन जी भिति एतिरी वाज़े ऐं पकी कोन्हे सिर्फ़ु हिकिड़ी अंधेरी लाइन आहे दाणो जेको आहे हिन में बि आहे ऐं हिन में जेको आहे भरियलु जाइ घणी आहे ऐं ख़ाली जाइ घटि आहे सो असां चई सघूं था त बसर जो जेको जीव घरो हो उहो मुस्ततिल पकी शिकिल जो आहे चौधारी ॿ भितियूं अथसि हिकिड़ी पकी भित अथसि ऐं ॿी हिकिड़ी कची भित अथसि विच में दाणो बि अथसि ॿियो कुझु बि अथसि ख़ाली जायूं अथसि काफ़ी ऐं सभु भितियूं ॿिए सां ॻंढियल आहिनि उनजे बरक्स जेको इंसान जे गल जे अंदरां वारो जीव घरो आहे उहो गोल आहे यातीब शिकिल आहे चौधारी हिकिड़ी हलकड़ी भिति अथसि विच में हिकु दाणो अथसि ऐं ॿियो कुझु ख़ासि भरियलु अथसि हिन जूं भितियूं हिकु ॿिए खां अलॻि अलॻि आहिनि इन ते सबक़ जो पहिरियों हिसो पूरो थियो ॿिए ऐं टे हिसे खे ॾिसण विसारजो जीअं तव्हांखे जीव घर जे बारे में मुकमल मालूमात हासिलु थी वञे नाना बि इजाज़त ॾियो अलाह हाफ़िज़